हे राम, बणा दे सारे काम, मेरे भी, भाई देखण आळा के भी। स्वस्थ रहो, मस्त रहो, काचे काटो, तोते उड़ाओ। कोई बुरी करेगा, अपने लिए करेगा, और भली करेगा, वो भी अपने लिए करेगा। तो भाई, जाटों के रिश्ते क्यों नहीं होते, वीडियो बनाई थी, बहुत बढ़िया रिस्पॉन्स आया। जो समझे हैं उनने अच्छे तरीके से कमेंट भी करे हैं, और जो ना समझे हैं वो भाई कुछ भी बोल सके हैं, कोई बात नहीं, इसी चीजां का भी हमारा कोई फर्क नहीं पड़ता। कई न्यू सोचे हैं कि जो मैं तो नहा धो के वीडियो ही बनाऊं, ये पिसणा करण लाग रही हूँ। अरे या चाटी रही, ये दिखती भी हो। एक काम कर्म हो है, कोई भी काम छोटा या बड़ा नहीं होता, ठीक? और कोशिश करो, परिश्रम करो, पहले फल की इच्छा मत करो। भगवान अगर अच्छा हम काम करेंगे तो फल भी अच्छा ही मिलेगा, और गलत काम करेंगे तो उसका रिजल्ट भी गलत आएगा। तो न्यू मत सोचा करो कि हम जो वीडियो बना रहे हैं, उसमें बता रहे हैं, तो हम बस एक सोच समझ के कर दिया, कोई स्क्रिप्ट लिख रखी है और वो कर दी, नहीं। जो रियलिटी है वो रियलिटी बताई, रियलिटी आई। घर तै चालेंगे देखण खातर छोरा, सरकारी नौकरी आळा देखेंगे, घर भी चाहे उसका आधा बीघा भी ना हो, देख आवेंगे, भाळ आवेंगे भई पक्की होगी, म्हारी छोरी का घर का काम नहीं होगा, खेती नहीं करेगी, भैंसां का काम नहीं होगा, गोबर नहीं गेरेगी। हो गया फाइनल। क्यों अगला का जब टूट तो सही नहीं, भैंस के मैं टट्टू राखेंगी। फिर अगला छोरा लाग रहा है, हो जागा गुजारा। पर न्यू तो नहीं बेरा, पीण खाण आळा भी लिकड़ सके है और सट्टे लाण आळा भी लिकड़ सके है, व्यवहार का भी गलत पा सके है। कुछ इसा भी हो सके है, नौकरी छूट भी सके है, कुछ भी हो सके है। हमने हर पहलू देख के चलना पड़े है। फिर घर तै तम शुरुआत इसी कर रहे हो कि म्हारी छोरी काम नहीं करेगी, बस म्हारी छोरी का पेट भरना चाहिए, आगले चाहे अपनी इसी तिसी करवा लो, पहले ट्रेंड करके भेज देंगे। जिस घर में बेटी धोरै माँ के फोन आवेंगे ना, और माँ उसका हैंडल बनाए रखेगी छोरी का, के करे है, कासण मांजो, फेंक दे साले क्या ने, बैठ बेड पर चला अपना फोन, देख टीवी, तेरी सासू आपणी मांज ले, घोड़ी बरगी पड़ी है। और जुणसी छोरी भाज तै उन बेटी के धमकी देवे, मैं नहीं करूंगी यो काम, और घणी तमने मेरे गेल्या हाथ लाए ना, तो मैं अपने घरां चली जाऊंगी, पीहर चली जाऊंगी। तीसरा दिन झोला ठाए रहे, तो वाए छोरी झोला ठावेगी जिसके भाभी ना आ रही होगी, और जिसके घर में भाभी आ रही होगी ना, वा जी भी ना करे, और ना उसके माँ बाप भी जी करे, या भी बता। ठीक, तो ये तो वही बात है कि घर खराब हुआ है, शुरुआत तै अपने बालक ने अच्छी परवरिश दिया करे हैं। काम तो कर्म हुआ है, काम अगर जमींदार का बालक है तो जमींदार आले सारे काम आने चाहिए, चाहे करो ए भला नहीं, पर काम हमने सारे आने चाहिए। जब काम करना आवे नहीं, घरां चाकी खड़ी हो और टंकी में नाज घल रहा हो, भूखी बैठेगी, जब सिखा रख्या हो काम, तब फट पीसना कर कर चून पीस कर रोटी को खा लेगी। बासण कौन मांजेगा, नौकर चाकर भी चाहिए। मेरे उस पे एक कमेंट आ रहा है कि 1.5 लाख तो छोरा को सैलरी और 75,000 लेवे बहू। अरे न्यू टांग रखा है सारा परिवार। इससे तो अच्छा घरां बैठ के रोटी पोण आली आ जाओ, वा बढ़िया। इसी सैलरी आली तो के जरूरत लग रही है। जो घणी बाहर लिकड़ी हुई है, जो घणी लागी लुगी है, न्यू कहा हम तो मतलब सर्विस करेंगे, करियर बनाएंगे, सारी जिंदगी उनका करियर नहीं बनन मानता। क्यों? मोटी रकम लेकर जा, फिर तलाक लेकर जा, जब भी बुढ़ी हो जा, उन्हें दोबारा जुगाड़ नहीं मिलता, क्या है दिन का भी बिरान माटी होकर रह जा है। जो सिंगल मदर बनना चाहो ना, वो हम तो एकले अपने बालकां ने पाल लेंगे, फलाना कर लेंगे, फिर पीहर ते ले आई थी बालकां ने। हद की बात या हो रही है कि आजकल मतलब झुकना कोई नहीं चाहता, सब न्यू चाहवे कि जुकर आदमी होया करता, कि आदमी है घर में चला रहा है, तन लुगाई हम चलावा घर में, आदमी पीछे रहो। जब लुगाइयां के सिर काम ला देना, लुगाई अगर आदमी मर रहा हो ना, और लुगाइयां के सिर गेर देगी, वो आदमी फूकाणा है। उस आदमी ने कई महीने फूकण नहीं जा सकती। लुगाइयां की तो जात इसी है, उड़े कुचर कुचर करे जाएंगी, न्यू नहीं तो न्यू कर लो, न्यू नहीं तो न्यू कर लो, उठना नहीं दे अर्थी ने, उड़े सड़ जाएगा वो पड़्या पड़्या ही। इतनी बुद्धि खराब हो लुगाई जात की। पहले आले कोई काम करया करती, घर का भी काम करते, खेतां का भी काम करते, डांगरां का भी काम करते, घी दूध खाया करते, सारा काम करया करते। यांए की लड़ाई झगड़े नहीं होया करते, इतने तलाकां के केस नहीं होया करते। आजकल भी हो रहे, आजकल सब न्यू सोचैं हां हमनै प्राइवेसी दो, हाथ में खोसड़ा ले लेंगी, सारी हग्गी मुत्ती माँ तै बता देंगी, न फिर अगले गाम में बट्ठा गोल करवा देंगी। पहले भी तो सारा कुणबा कट्ठा बैठ कर रोटी खावै है, पाछे के बिजली पड़ जा है एक बहू के आणे में। क्यों चौधर चाहिए भाई बहू नै आंते ही, हैं? आंते ही बहू नै चौधर चाहिए। पर जो उड़ै आदमी है, वे अपनी इसी तीसी करवा रहे हैं, जिसमें दो टाइम की रोटी सुथरी खा रहे हैं, घर बसा रहे हैं, सारे आली जमीन में गले कड़ रहे हैं। वे तो फद्दू, अर फिर वा काल की आई होड़ जिमड़ी, वा चौधर बण जा, फिर जी करेगा अड़ोसी में बैठेगी, जी करेगा पड़ोसी में बैठेगी, रोक के दिखा दे तो तलाक की धमकी देगी। फिर इसे बोकड़े तै फिर बिना कुंवारा ही रहे ना, वो बढ़िया है। अपणे बालकां नै ना सही शिक्षा दिया करै हैं। कल नै, आज तम अपणी बेटी तै गलत सिखा रहे हो, कल नै थारी बहू तै भी उसकी माँ गलत सिखा सकै है, उसका बाबू गलत सिखा सकै है। तो वो क्या करै ना, ना ही बालक को डग जजमान आगे पड़ेंगे, आपको देख ली कितनी बड़ी बड़ी है। तो वो ही काम है भाई, काम तो कर्म हो है। और जो ये रिश्ते की आजकल बात चल रही है ना, बहुत खराब सिस्टम बैठ गया है हमारे जाटां में, ज्यादातर खराब सिस्टम बैठ रहा है। क्यों? अपणी छोरियां नै पढ़ाण भेज दे हैं, घर का काम करवांदे नी माँ बाप, फिर वे काम करके राजी होंदी नी, अगले का क्यूकर करेंगे, जो अपणे माँ बाप के धोरै गुर्राण लाग जा हैं। माँ अगर बर्तन साफ करण की भी कहेगी ना, तो जब भी छोरी न्यू कहेगी ना, ठंड लाग जाएगी मेरे। तो भाई बहुत गलत बात है। अपणे घर तै इतना देखो जी, अगर बालक हाथ में लेण का हो जाया करे ना, हमने खूब गोबर पाथ राख्या है, खूब अपणी माँ गेल्यां भैंस की धार भी कढ़वा राखी, दो भैंस राख्या करती म्हारी माँ, और सारा काम कर राख्या है। न्यू घणा नहीं होया करता तो थोड़ा कर लिया करते, पर कर राख्या, सारे काम में लकड़ रहे हैं। आगे से करणा पड़ो ना करणा पड़ो, तो देख किस्मत है सबकी अपणी अपणी है, कोई किसी की किस्मत लिखवा कर है, वो तो वाए बात है, भरे कुएं भी रित जा, नहीं तो कती रिते कुएं भी भर जाया करें हैं। तो नीयत गेल्यां बरकत हो, जिसी नीयत होगी उसी बरकत हो जाएगी। तो सारी ढाल की दुनिया है भाई। म्हारी तो सोच इसी है भई अपणे बालकां नै काम सिखाओ, चाहे छोरा हो चाहे छोरी हो, इसा मत छोड़ो कि किसी भी कंडीशन में वो भूखे मर सके, वो कुछ भी करके खा सके, इसा काम करणा चाहिए। अगले पे भरोसा नहीं करणा चाहिए इतना कि मतलब अगले का इतना धन पड़ा है, थारी छोरी काम नहीं करेगी तो उसका गुजारा हो जाएगा। तो भाई कितने भरे कुएं हो, अगर उसमें बाढ़ा ला दोगे ना और उसमें कुछ गेरोगे नहीं, तो वो खाली ही होंगे। कमाओ। और जमीन बेचण की तो वाए बात है, जो म्हारी पुश्तैनी जमीन हो है, उस पर बेचण का कोई हक नहीं होता। अपणी कमाई तै थारे पर जोड़ा जा तो जोड़ ले, नहीं तो या तो देखो दादा लाई है, पीढ़ी दर पीढ़ी चलती आ रही है। तो भाई इसी नीयत मत राखो कि भई अगले का भी नुकसान करो तम। अब वो 10 किल्ले आओ हैं, म्हारी छोरी का तो इस यो जन्म कति बढ़िया गुजर जाएगा, एक किल्ला भी बेच देगी तो कई करोड़ का जागा, अले वारे न्यारे हो जाएंगे। तो भाई इसी नीयत तै अपणी छोरी नै किसे जमींदार का मत ब्याहिए, फिर तो तम कमीणा टोइए। शेड्यूल कास्ट में ब्याह दो, जिसका जमीन नाम दियो, फिर थारी ना धार काढणी पड़े, ना गोबर गेरना पड़े, ना थारी ना खेत का काम करणा पड़े। ठीक, नहीं जमींदारां का तो जमींदारां आले काम पावेंगे, भले ही वे करते हो चाहे ना करते हो, लेकिन काम हमने सारा करणा है। नौकरी छूट जाएगी, फिर के करके खाओगे? काम थारी छोरी करे नहीं, फिर थारी छोरी बेड पे बैठी रहेगी, बटेऊ उसका काम करता हांडेगा, बटेऊ का छो उठेगा, वो उसका चार बार मुंडे मारेगा, फिर वो रिपोर्ट करवांदी फिरेगी, फिर थाने में उसके चूतड़ फटेंगे, फिर दोनों परिवारां की लड़ाई बाज जाएगी, फिर पंचायत होगी, फिर कोर्ट में केस चलेगा, फिर कहाणी हो जाएगी कति खत्म। फिर 50 लाख मांगेगी तो 60 लाख मांगेगी, अगले का बट्ठा बैठा कर जांदी रहेगी। ठीक, बस मेरे इसे गंदार भी मिल जाए, अगले खराब भी मिल जाए, ऐसी बात नहीं है छोरी छोरी खराब होगी, आदमी भी कति, छोरा भी कति खराब मिल सके है। तो भई अगर छोरा कोई निकम्मा मिल जाए तो तावळा अपणा सोच जाएगा, अपणी बेटी का दूसरी जगह जुगाड़ कर दो, कोई दिक्कत नहीं होती इन बातां में। लेकिन सोच समझ कर करना चाहिए हर काम। तो यही बात करूँगी, तो भई काम तो कर्म हो, हर करणा चाहिए काम। ठीक, बिना काम करे तो कित्ते तै भी नहीं आवे। मोदी प्रधानमंत्री बण रहा है, न्यू नहीं बेरा कड़ै कड़ै दिन, सांझ का कड़ै मीटिंग है, तड़की की कड़ै मीटिंग है, दोपहर की कड़ै मीटिंग है। ठीक, न्यू एक दिन में तीन तीन देशां में घूम गया है, उसने के जरूरत लाग रही है, वो भी देश खातर मरता होगा। तो वाए बात है, अपणा कुणबा सब पाळै हैं, अपणे कुणबे खातर सब करें, तो पर शिक्षा बढ़िया दिया करो भाई बालकां नै, ताकि आगे उन्हें दिक्कत ना आवे अर लोग तमाशा ना होवे। नहीं ब्याह तो सबका होवे है, पर क्या करें, इसा काम ना करो कि लोग हंसाई हो जाए। तो ये वीडियो अच्छी लगे तो शेयर, सब्सक्राइब जरूर करें।